लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के निजी अस्पताल मन ऊपर आयकर विभाग मारिस छापा। राजधानी के दू अउ कवर्धा के तीन अस्पताल म आयकर के टीम दिस दबिश। आगू भी कई निजी अस्पताल मन ऊपर हो सकत हे कार्रवाई। संयुक्त राष्ट्र संघ म छत्तीसगढ़ी व्यंजन के सीएम भूपेश के टीम ह उठाइस लुत्फ। छत्तीसगढ़िया आनंद पटेल ह जनरल असेंबली के कराइस सैर। राष्ट्रपति रामनाथ कोविंद 2 दिन के दौरा म 1 मार्च के एयरफोर्स के विमान ले आही रायपुर। एयरपोर्ट ले एयरफोर्स के हेलीकॉप्टर ले होही बिलासपुर रवाना। राज्यपाल अउ मुख्यमंत्री करही अगुवाई। बिलासपुर के कोनी क्षेत्र स्थित इंजीनियरिंग कॉलेज तीर देर रात होइस वारदात। बाइक सवार तीन बदमाश शराब दुकान के सुपरवाइजर के आंखी म मिर्चा पाउडर डाल के अउ डंडा ले पीट के 1,36,000 लूट के होइन फरार। वारदात ऊपर पुलिस ल हे संदेह। तेज रफ्तार ट्रेलर बलौदाबाजार दोंदेकला तीर एएसपी के वाहन ल मारिस टक्कर, एएसपी सहित तीन लोगन होइन घायल। विधानसभा सत्र 24 ले होही शुरू, पहला सप्ताह म पेश हो सकत हे बजट। विपक्ष के धान खरीदी अउ शराबबंदी ऊपर सरकार ल घेरे के हे तियारी। ए मुद्दा ऊपर 2000 ले जादा लगे हे सवाल। नक्सली मुठभेड़ म सीआरपीएफ के एक जवान होइस शहीद। सुकमा के किस्टाराम म पुलिस नक्सली म होए रहिस मुठभेड़, रेस्क्यू म होइस देरी, संझा के होए रहिस हमला। 25 लोगन दुर्ग कलेक्टर ले मांगिस आत्मदाह के अनुमति। सब्बो झन अंतरजातीय विवाह करे के बाद ले समाज ले हे बहिष्कृत, आत्मदाह करे बर दुर्ग कलेक्टर ल सौंपिन ज्ञापन। जांजगीर जिला के सक्ती थाना इलाका म एक नाबालिग ल बंधक बनाके गैंग रेप करे जाए के मामला आहे आघू। नाबालिग के मुताबिक ओह पहिली मुंबई के आश्रम म प्रताड़ित होइस, फेर सक्ती म एक दंपत्ति के चंगुल म फंस गइस, जिहां बंधक बनाके ओखर संग दरिंदा मन सामूहिक दुष्कर्म करिन। नाबालिग उंखर चंगुल ले छूट के जब थाना पहुंचिस, तबे पूरा मामला के खुलासा होइस। मोटरसाइकिल चोरी करइया दू शातिर आरोपी ल पकड़े म खमतराई पुलिस पाए हे सफलता। आरोपी मन ले आठ दू पहिया गाड़ी करे हे बरामद, जेला खमतराई के अलग-अलग इलाका ले आरोपी मन करे रहिन चोरी। कवर्धा म धान खरीदी ल लेके बिफरे किसान मन सहसपुर लोहारा म कैबिनेट मंत्री मोहम्मद अकबर ल घेरिन। मंत्री ह समस्या दूर करे के दिस आश्वासन। बता दन कि कबीरधाम जिला म धान खरीदी के लगभग 20 प्रतिशत धान खरीदी अभी भी हे बाकी। धर्मनगरी डोंगरगढ़ म सतनामी समाज के होइस युवक युवती परिचय सम्मेलन। ए कार्यक्रम म सतनामी समाज के लोगन काफी संख्या म पहुंचिस। कार्यक्रम म 101 युवक अउ 129 युवती मन के माध्यम ले कुल 230 युवा मन के द्वारा देहे गइस परिचय। राजनांदगांव जिला के जम्मो जनपद पंचायत मन म होइस प्रथम सम्मेलन के आयोजन। ए दौरान राजनांदगांव, खैरागढ़, डोंगरगढ़, डोंगरगांव, छुईखदान, अंबागढ़ चौकी, छुरिया अउ मानपुर मोहला के अध्यक्ष उपाध्यक्ष मन करिन शपथ ग्रहण। केशकाल म किसान मन ऊपर लाठी चार्ज के मामला म पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह कांग्रेस सरकार ल याद दिलाइस वादा अउ हक के लड़ाई। कहिस, ये उही किसान ए जेखर ऊपर आप मन लाठी चलवावत हा। रमन सिंह शेरो शायरी के अंदाज म कांग्रेस सरकार ले करे हे सवाल। ओमन पूछिन कि कहाँ हे वो वादा के गठरी अउ कहाँ हे वो हक के मुद्दा। बेमेतरा के कवर्धा म बारदाना के कमी के चलत धान खरीदी हो गे हे प्रभावित। एखर ले परेशान किसान मन करत हे प्रदर्शन। बेमेतरा के किसान मन एक कति जिहां सड़क म चक्का जाम करत हे, त उहें दूसर कति कवर्धा के किसान मन बारदाना ले भरे एक ट्रक ला घेर लिए हे। किसान लाठीचार्ज मामला म बीजेपी अपनावत हे आक्रामक रुख। भाजपा प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर ले भाजपा के पांच सदस्यीय दल केशकाल बर होही रवाना। बता दन कि धान खरीदी नइ होए ले परेशान किसान मन के द्वारा केशकाल म चक्का जाम करे म उहां के किसान मन ऊपर लाठीचार्ज करे गे रिहिस। महासमुंद के झलप क्षेत्र के बरभाठा म भूतपूर्व सरपंच कुंजल ध्रुव पर तेंदुआ ह हमला करके करिस घायल। प्रत्यक्षदर्शी मन के मुताबिक कुंजल अपन खेत म दवा डालत रहिस हे। ओही बेरा खेत के झुरमुट म लुकाए तेंदुआ पाछू ले करिस हमला। ये हमला ले आंख, कान, हाथ, पैर अउ चेहरा म आहे चोट। बहरहाल किसान ल सरकारी अस्पताल भेज दिए गे हे। वन विभाग 5000 के सहायता राशि कराइस उपलब्ध। पेंड्रा म बारदाना के कमी म 8 दिन ले धान खरीदी हो गे हे बंद। सहकारी समिति के अध्यक्ष दिहिस आत्मदाह के चेतावनी, कहिस, अगर अब नहीं होही धान खरीदी, त कर लुहूं आत्मदाह। प्रदेश के राजनीति के बाद अब रायपुर के यातायात व्यवस्था म साम दाम दंड भेद के चलत हे नीति। व्यवस्था कम, चालानी कार्रवाई हवय ज्यादा। सीएए अउ एनआरसी के विरोध के सिलसिला म छत्तीसगढ़ पहुंचे वामपंथी नेता वृंदा करात ह छत्तीसगढ़ सरकार ले केरल सरकार के तर्ज म राज्य म एनपीआर ला लागू नइ करे बर प्रस्ताव पारित करे के रखिस मांग। देश के आर्थिक हालात ऊपर मोदी सरकार ऊपर साधिस निशाना। न्यूयॉर्क म US India Strategic Partnership Forum के संग बिजनेस मीटिंग म सीएम भूपेश बघेल लिहिस भाग। अमेरिका निवेशक मन ला बताइस छत्तीसगढ़ म निवेश के संभावना, कहिस IT, biofuel, textile, Ayurveda अउ सर्विस इंडस्ट्री म हे बेहतर संभावना। कवर्धा जिला म छत्तीसगढ़ के आयकर विभाग ह टैक्स चोरी मामला म शहर के तीन निजी अस्पताल म दिए हे दबिश। 24 घंटा के कार्रवाई म सामने आइस करोड़ों के टैक्स चोरी। कार्रवाई के बाद अस्पताल मन ले 7.5 करोड़ रुपया करे गए हे सरेंडर। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र म ए दरी होही सवाल मन के बौछार। प्रश्न मन के आंकड़ा होइस 2000 पार। 24 फरवरी ले शुरू होवइया हे बजट। बिलासपुर म रेलवे ट्रैक के जांच के दौरान गोंदिया बरौनी एक्सप्रेस ले कटके दू कर्मचारी के होइस मौत। दोनों कर्मचारी जेन मिडिल लाइन के जांच करत रहिन हे, ट्रेन ओही ट्रैक म आ गइस। हादसा तिल्दा हथबंद रूट के हे। नगर पंचायत भटगांव के ब्राह्मण पारा रंग मंदिर म होवत श्रीमद् भागवत कथा के अंतिम दिन सहस्त्र धारा तुलसी पूजा अउ हवन के संग करे जाही समापन। रायगढ़ जिला के अंतर्गत खरसिया मुख्यालय के देहजरी पंचायत स्थित मांड नदिया म बुधवार के बिहनिया मछरी पकड़े गए 60-65 वर्षीय ग्रामीण के डूब के होइस मौत। बुजुर्ग के डूबे के खबर फैलत ही घटनास्थल म लोगन के भीड़ जुट गइस। सूचना म खरसिया थाना प्रभारी सुमत राम साहू, प्रधान आरक्षक लक्ष्मी नारायण राठौर समेत पुलिस बल मौका म पहुंचिस। ए दौरान भारी संख्या म ग्रामीण मन एकजुट होके पानी ले खींच के शव ला बाहर निकालिन। शासकीय कन्या हायर सेकेंडरी स्कूल भटगांव के स्कूल म धूमधाम ले मनाए गइस विदाई समारोह। छात्र मन दिहिन रंगारंग सांस्कृतिक प्रस्तुति। ए कार्यक्रम म मुख्य अतिथि प्रदेश कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष पूरी राम साहू अउ शाला विकास समिति के अध्यक्ष गुलाब मुर्तजा खान रहिस। कवर्धा म आपातकालीन स्थिति म सतर्कता पूर्वक अपन ड्यूटी करे बर जिला पुलिस अधीक्षक लाल उमेंद्र सिंह के निर्देशन म डायल 112 के चालक अउ पुलिस कर्मचारी मन ल दिए गइस ट्रेनिंग। कवर्धा म 20 फरवरी तक पंजीकृत रकबा के पूरा धान नइ खरीदे जाए म भारतीय किसान संघ दिए हे अनिश्चितकालीन धरना प्रदर्शन के चेतावनी। कवर्धा म सांभर के शिकार करके मांस के मजा लेवइया छह आरोपी गिरफ्तार, अब खाही जेल के हवा। जम्मो आरोपी कवर्धा के पंडरिया ब्लॉक के भंगी टोला के रहइया बताए जावत हे। कबीरधाम जिला के तरेगांव जंगल म मुक्तांजलि वाहन म तीन आरोपी करिन साला संगवारी बैगिन महिला संग दुराचार। आरोपी मन ल कर लिए गे हे गिरफ्तार। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।